अरे बस बस, अरे बाप बियाह जल्दी हो गई बा, हमू ज्यादा बड़ ना हो तो एक लाइन लोग खातिर सुना दीगा। नथिया अरे नथिया अरे नथिया कहवा पिता के रतिया भुलाता भाई हमारे वही गाना सुने ला जो भाई ने तो, लेकिन हमसे भी अच्छा तुम गाते हो भाई। माइको दे हम माइको, एक लाइन एक लाइन एक लाइन एक लाइन। आप जो भी गाना गाए ना ना सुपरस्टार कुछ भी कहेंगे तो अच्छा है, लेकिन मेरे नजर में आप जो एक गीत गाए वो मैं मरते दम तक नहीं भूल सकता। क्रिया कहते हैं अरोरा हो गाना के दबा देनी मन थकल हुए से गीत नंबर 1 हो की होला ना फील कुरुती कोइला ना ढील न जाऊ आ कहियो ना नसल बिछाना। कलू भैया ये नहीं, आप साधारण में नहीं लेना है इसको, जो बजाएंगे थोड़ा सा भी अंतर नहीं लगा लाइव से। देखिए हम कहते हैं अरे की होला ना फील कुरुती कोइला ना ढील न भाई गोलू भाई बहुत सुंदर गावेला, एकरा में कोनो दुई राय नहीं खे। अब ले डोर हटोड़ यही से ना गावत नहीं भाई। लाइन बा ए हाला ना बिल्कुल साफ निकल जाए, छोड़ दो कोई दिक्कत नहीं। हां जी बहुत निकल जी, आराम से हाला ना। लाइन बा, लाइन बता एक बार अब देखिए लाइन आ रहा है उसमें भैया देखल लाइन केकर लाइन है। अरे तो होला न फील कुर्ती आ तो कोइला न ढील न जाओ आ कहियो ना नसल बिछा खातिए राजा गवना गोदी में ना दिया गोदी में ना दिया होला न फील कुर्ती कोइला न ढील न जाओ कहियो ना। मेरा बात अधूरा रह गया था, एक लाइन बोलेंगे। बहुत सुंदर गाते हैं सब लोग, गावेला सुनर सुनर। आज के समय में केहू टिकल बा तो ओकरा में कोनो न कोनो क्वालिटी बा तो टिकल बा, लेकिन भाई जौन है धोती वाला डांस तू को दे बनो, हमनी के भोजपुरी इंडस्ट्री में केहू ना करी। तो एक बार दीपू भैया के तरफ से बहुत आदमी जोरे करो पारो रानी जी है तो हम उनकर फैन हैं। आ जाए पारो रानी जी हम फैन हैं। तब दीपू भैया के आशीर्वाद मिलल बा। हमार पूरा परिवार बिजली चाची के पूरा टीम आइल बा कि हम देखी वह डांस हम देखो, खाली देखो हम देखो तब हम भैया हाथ में किसके उठा दो। एक जख्मी जितेंद्र भैया बना डी करो ना, डी करो भैया तो भाई गाई हमार हम थाकल बनी भाई हमार नहीं के थाकल
अरे की होला न भील कुर्ती कोइलो न ढील रजऊ अरे कहियो न सलो अरे काहे खाती काहे खाती गवना करवन तो गोदी में और कोई सिंगार होई रजन सधावे एक बार नजरी ना हम पे घुमावे सावन में भादो में अगहन जैसे जलीला अगहन जैसे आ चूल्ही में न डाले काहे खाती राजा अरे काहे खाती राजा गवना बनवला गोदी में तोर दिलावा मोर दिलावा हम जगरा के प्रेम करीना ओकरा के करीना ना हमारा गाना गौला से गाना सुपर डुपर हिट होई आ नहीं ना गौला से कुछ होई लेकिन एक कलाकार जब दूसरा कलाकार के गाना गावेला तो उस सामने वाला के लागेला कि ना हमनी के एगो परिवार बानी जा परिवार कहला से ना होला परिवार खातिर अपना आप को समर्पित करे के पड़ेला और आज ना भोजपुरी के चाहे जूनियर कलाकार हो चाहे सीनियर कलाकार हो अरविंद अकेला कल्लू के केहू इज्जत सम्मान देला तो ओकरा से दुगना इज्जत सम्मान हम देना ही आप लोग के सिखावल संस्कार जय हो पम्मी रिकॉर्ड्स की तरफ से बहुत सारा प्यार यही सरुराज भी टिकल बनी और टिकल रहो पम्मी रिकॉर्ड्स में तू गनवा आइल बा जे नइखे सुनने सुन लोग तोरे दिलावा मोर दिलावा अरे एक से मिला अधक धक करे गिना अरे छुई के बता हम बस गोलू राजा के पिताजी बानी देखी समय पर सब कुछ अच्छा लगेला धक धक तक दिल करता लेकिन बाबू से कैसे कहस कि पापा धक धक दिल कर रहे भगवान करस अरुण चाचा के घरे कहत नहीं जल्दी से बियाह शादी तोहरो होके भाई ना भाई जरूरी बा एक लाइन है जहिया हमार भतीजा हो जाई ओही दिन हमार बियाह से सही बात कासु बाबा गाएगा बा रोरा लागो रही हो हमार पारू भौजी आई बड़ी तनी हमार रीट दे दी ना अब बड़ी यहाँ के उच्च स्तर के कलाकार हमारे